जो खाधल तो बची सके तो। जय मुझे चीज जमावटी मुखे हालत स्वीकार्यो। जो खाधल न तो बची सके। ये छा नखड़ा रत जी रात उन्होंने सजे रत सां शुरू कई हुई। शेरल खे सिकंदर खां माफ़ी वठणी पवंदी। अली कैद खाने में कयोसि तो कानून कायम नजर दाए मूंखे कानून खां। सिकंदर अखियुनि में खौफ ऐं दिल शेर जहिड़ी। छा थो चई? अखियूं कनि चईंदुसि। तू कातिल है कातिल। हेलो बुलबुली। ओ तुझे मुंह में आई कहिड़ा एहसास वठी पंहिंजे अंगणनि ते वञा। वो करता ही न तो छड़ी। इन टमाटन जो बदलो एरो वठदो साए। करी सिन पोड़े के अल्लाह के नाले ने जो मुझे पुत्र की असरा देखकर हमने पिए के जिस्म में थोड़ी भी रां डाली। माता जे जिस्म में घाव करे जंदस। जैसे मां पलो न तो क्या दुश्मनी खत्म कौन कंदुसि। मुझे सीना प्राउड कर। नहीं देखे मेरा। ये आहे तुंहिंजो दुश्मन शेरल। इनके मारे पंहिंजी दुश्मनी खत्म कर। मुझे जिगर जा सव टुकड़ा थियल आहिनि ऐं मुंहिंजो हाँ ज़ुल्म जी आवी में जली खाक थी चुको आहे। ऐं तूं त चवीं त दुश्मनी खत्म कर। न हाणे त अञा दुश्मनी जो आगाज़ थियो आहे। माफ़ी दे शेरल, मूंखे माफ़ी दे। अड़े माफ़ी वठणी थी त उन जीजल मां खां वठ जंहिंजे पेरनि जे हेठां जन्नत हुई। अरे माफ़ी वठ उन खां, उन काबे किबले खां माफ़ी वठ जंहिं मुझे चीच मां वठी मूंखे हालत सेखारियो। अरे माफ़ी वठ उन मासूम नीगर खां
अरे माफ़ी वठो न उन मुझी मोहब्बत का जेके मां दिल से प्यार कंदो हुअसि उन्हनि खां माफ़ी कीअं वठां उहे त रब वटि ॻाल्हि आहिनि तो पोइ तोखे बि वञिणो पवंदो हुते हा कमतार न न न कमतार तोखे बि न पवंदो सदाई बादशाह जो ख़ैर अच शेरल अच अॼु मां ॾाढो ख़ुशि आहियां ऐं तूं बि ख़ुशि थी खां 1 साल अॻु शेरू जूं सभु ख्वाहिशूं सड़ी खाक थी शेरू जा चप मुस्कुराहट ॾियण खां बंदि थी विया ही शेरू जूं अखियूं ख्वाहिशूं ॾिसण बंदि करे छॾियूं ही चप ई अखियूं तॾहिं मुरकंदियूं जॾहिं मुंहिंजा दुश्मन मरंदा दुश्मन शेरू तुंहिंजे दुश्मननि खे पूरो साल थी वियो आहे बहितर इहो अथई तुंहिंजे दुश्मनीअ खे विसारे छॾ छा इहो विसारे छॾिया त मुंहिंजी हिकु जीजल मां हुई छा इहो विसारे छॾिया त मुंहिंजो हिकु पीउ बि हुयो छा इहो विसारे छॾिया त मुंहिंजो मासूम भाउ बि हुयो छा इहो विसारे छॾिया त मुंहिंजी हिकु मोहबत बि हुई जेकर तूं चाहीं थो त मां सभु कुझु विसारे छॾिया त पोइ ही वठ मुंहिंजो सीनो ब्राउन कर मूंखे मारे छॾ मां जेसीं ताईं जेरो आहियां तेसीं ताईं दुश्मननि खे विसारे नथो सघां हा नथो विसारे सघां माना तू ये कौन ॿुधाईंदे जेसीं ताईं तोखे 4 पातर न लॻंदा साहब जेकर मूंखे ख़बर हुजे हा त मां ज़रूरु ॿुधायां सची त ॿुधायां मूंखे का बि ख़बर कान्हे मां साख ते त चवां मूंखे का बि ख़बर कान्हे रिपड़ा कसम ऐं साखूं कमज़ोर वठंदा आहिनि अञा मूं में एतिरी ताक़त आहे जो मां तोखां पुछा करे सघां त शेरल किथे आहे माना त तूं ईअं कोन ॿुधाईंदे तोखे मौत जो मुंहुं ॾेखारणो पवंदो साहब हणी कढो गोली रोज़ रोज़ जे सूर खां इहो हिकु सूर भलो आहे हाणे मुंहिंजी अखियुनि जे अॻियां टरी वञ ईअं जॾहिं बि घुराए हलियो अचां उन्हीं ॾींहुं शेरल खे मारे छॾियो आहे त सूरनि जा ॾींहं न ॾिसणा पवंदा थधो थी सोट थधो थी असां सर फेरिया हक़ मां आहियूं केॾी महिल बि रस्ते ते मिलियो हिक ई गोली सां पूरो करे छॾींदासूं छो त कारीहर जो खाधल त बची सघे थो पर अरसलान जो खाधल नथो बची सघे मूंखे अफ़सोस एतिरो आहे गिदड़नि जा बच्चा शींहं जी गार में कीअं रहण लॻा पुट सियाणनि सच चयो आहे त सिर बचाइण सुनत आहे ऐं शेरू जे शींहनि जे गौर में घिड़ी आयो न त असांजा शींहं उनखे चीरे फाड़े असुल तुफ़ करे छॾींदा जेकॾहिं कुझु ॾींहंनि में ही मिल्कियत तुंहिंजे नाले न थी त ही मिल्कियत फरमान जे नाले थी वेंदी ऐं पोइ तूं वेही ताड़ियूं वॼाए जाएं हा न सोट ॿुध पुट तुंहिंजे सॻे पीउ आदिल ख़ान पंहिंजे सॻे भाउ याने चेल जे संदरे खे मिल्कियत जी ज़री बि न ॾिनी किथे ईअं न थिए त तोखे बि सॼी मिल्कियत खां असुल तुफ़ करे छॾे छो था बाबा साईं मुंहिंजे सोट खे ज़हर जा वटा पियारियो तव्हां सभई ॾिसंदो कमीरनि खे कीअं थो मारियां बाबा छो तो तूं मुंहिंजी एतिरी ख़िदमत करीं छो तूं पाण खे ग़ुलामनि वांगुरु थो सम्झी बाबा साईं गुलामी न आहे बल्कि मुंहिंजो फर्ज़ आहे बाबा साईं ॿिया त माण्हू अलाह जी इबादत कंदा आहिनि मां तव्हांजी इबादत कंदो आहियां बाबा साईं अलाह ऐं क़ुर जो ऊचो आहे शान मूंखे न ॾे एॾो मान आऊं बंदो आहियां मिटीअ जो बाबा साईं तव्हांजो मान मर्तबो भेटाए जे अच्छे को बि वांगुरु साफ़ ऐं पाक आहे जेकॾहिं मिटीअ खे सजदो करणु गुनाह आहे त हीउ गुनाह मां बार बार कंदो बाबा
मुहारियो खटियो हाणे त बस तव्हां सच चयो बाबा खटण तो बहरामी माण्हू जो कमु आहे सेकंड गुस्ताख पंहिंजी बेअदबी ज़बान खे लगाम ॾे इहो नवे साल फरमान तुंहिंजो छा थिए दुश्मन आहे ई मुंहिंजो छो जो सिकंदर खान कॾहिं बि नारामी खे पंहिंजो भाउ न आहे सम्झो बाबा मां ताले मानी खणी आई कहिड़ी थी मानी खाराई मुंहिंजे तन मन में त मातम मतो पियो आहे भाउ ऐं भाॼाई जे मौत जो गम दिलि में आखेरो ठाहियो वेठो आहे बाबा आखिरनि में वेहींदड़ ओसेड़ा बचन खे वॾो करण ताईं वेंदा आहिनि पोइ जून ऐं जुलाई जे गरम झोलनि में सड़ी राख थींदा आहिनि पोइ छो बाबा छो चाचा ऐं चाची जे मौत खे रूहनि वांगुरु रुलाईंदा था वठो धीअ रूहनि जा मेलाप एतिरा त सख़्त ऐं मज़बूत थियनि था सर्फ निकतो आ ॾिस के कम जो कोने को कपड़ा धो त झग करे ही कोन तो भाई थान जो साबुण जेको आ उहो वट कभी थान साफ त नथा थियन सागा थान ते चुटा लगा पिया आहिनि केड़ो सर्फ निकतो आ केड़ो साबुण निकतो आ समझ में गाल कान थी अचे ऐं बाथरूम धोण जो कोने छा चंदा त सड़ी आ हाट पाट ला छा खा चवन हां वो सुठो कोन निकतो हाणे गणती न कयो हाणे गणती न कयो ॾिसो था न हे जेको सिस्टम आहे हे अलमदीना केमिकल रेशम जमाली मरूम जी घिटीअ में हिकिड़ो दुकान खोलियो आहे उते सॼो सामान आहे कहिड़ो कहिड़ो तव्हांखे ॿुधायां थो ॿुधियो हैंड वॉश अथव हथनि साफ़ करण जे लाइ हारपिक अथव गेंडी साफ़ कबी सूप अथव बाथरूम साफ़ कबो फिनाइल आहे हाई क्वालिटी फिनाइल फर्श साफ़ कयो हा मतिलबु ॿूथ खे त रोड जी वञेव न सिर्फ़ु फर्श खे साफ़ करण लाइ हाई फाई फिनाइल आहे बाबा क्वालिटी नॉर्मल क्वालिटी वारी अथव कपड़नि थाम में शीशनि खे धोअण लाइ शाहीन अथव वाई नई शइ आहे हा शाहीन जे नाले सां सर्फ गोल्ड अथव सर्फ सिल्वर आहे ब्लीच आहे लेमन मिक्स आहे सम्झो था न अछनि कपिड़े जा दाग लाईंदो ब्लीच लेमन मिक्स डिश वॉश जेको इहो त थाम आहे साफ़ करण जे लाइ तमामु सस्तो रेट भली शइ आई अथव वठे सघी था ॿुधायां अदा दोस्तो मुंहिंजा भाउर मूंखे ख़बर आयो वठी त कोन आई न वठनि लालू खां पैसा त वठी था न दोस्तो एड्रेस ही नंबर नोट कंदा एड्रेस आहे रेशम जमाली मरूम वारी घिटी जगह सिनेमा चौक दा दुकान खोलियो आहे जंहिंमें इहो घर जो सॼो सामान मिले थो सर्फ साबुण हे हो ॿियो सभु कुझु मिले थो ईअं नंबर त 03138562 सिंधी में ॿुधायांव ॿुड़ी 313156262 शहर खां सस्तो ॿुधाईनि हा शहर खां सस्तो हा सॼे शहर खां सस्तो रियायत में हा हा सही दुकान में वठी अची जाए सुभाणे मां वठी थो अचां पहिरियों मां पंहिंजे कुराड़ियुनि खे कपिड़ा धोअण पोइ तव्हां ॾिजो ठीकु आहे वठी उन्हनि खे को छिनणु चाहे त बि छिनी नथो सघे अलाए कॾहिं हिन घर में ख़ुशियूं ईंदियूं ऐं गीच ॻाइबो गीच ॻाइबो ज़रूरु गीच ॻाइबो पर पहिरीं पंहिंजनि जो पलांद कयां उहे गीच ॻाइबो वे पुट पुट शेरल छो तो दुश्मनी जी चढ़ीअ खे दर दर वॼाईंदो वती मोटी अच जेको बि थियो उनखे विसारे छॾ
वाह चाचा वाह, तव्हां बि था चओ, माना त तव्हांखे बाबे ऐं अम्मा जो को बि ॾुख कोन्हे। इहा त मूंखे ख़बर आहे त भाउ ऐं भाॼाई जे मौत जो ग़म मूंखे केतिरो आहे। त पोइ छो चाचा, तव्हांजी ज़ुबान में निकिता लफ़्ज़ मुंहिंजे सीने में ताननि जीअं चुभनि था। ताना कोन थो जाए, बसि हाणे वापसि मोटी अचु। हूअं बि पुलिस तुंहिंजे पोयां आहे। कुझु ॾींहं अॻु थाणे ते घुरायो हुअऊं ऐं तुंहिंजी पुछा गुछा पिया कनि। हाणे मुंहिंजो वापसि मोटणु मुश्किल आहे चाचा। सोटे मोटी अचाणे पंहिंजे अबाणनि घरनि में। अबाणा घर मूंखे खाइण था अचनि। भाजन अबाणनि घरनि में वञा थो त अजीब क़िस्म जा आवाज़ था अचनि। बाबो तो चए त पुट चेरल वञी ते देर थी चई। अम्मा चए थी त पुट चेरल मानिका। अतो तो चए त अदा मूंसां राति को कहते जा कहिड़ा एहसास वठी पंहिंजे अंगणनि ते वञा। पंहिंजनि जा पलांत करे पोइ पंहिंजी अंगणनि ते वेंदुसि। रहो ॾेई साकट में रवाए कढियो थे। मूं अखी जी कहिड़ी मजाल जो अव्हां जे जिस्म मां साह कढी सघे। त पोइ छोड़ बाक़ी वांगुरु मिठी मिठी ॻाल्हियूं करण वारा। अॼु तुंहिंजे रुख ते रहो ॼण मुंहिंजे दिलि खे सौ सौ ज़ख़्म ॾियण लॻो आहे। किथे तुंहिंजी बेरुखी ॾिसी मां मरी न वञा। ज़ख़्म त असांजा हिसा बणी चुका आहिनि, बाक़ी केरु कंहिं लाइ मरंदो त न आहे। तूं सिर्फ़ु हिकु दफ़ो खिली मरण लाइ चओ। जेकर मोहबत में न मरा त सचो आशिक़ आहीं, सचो मुस्लमान ई न आहियां। साहिल मां त तोसां मज़ाक पे कई, बाक़ी छा तूं मूंसां एतिरी मोहबत कंदो आहीं? मां तोसां एतिरी त मोहबत कंदो आहियां जेतिरा आसमान में तारा ऐं समुंड में पाणी। हाणे तूं बाबा खां मुंहिंजो रिश्तो कर। हाणे सिर्फ़ु कुझु ॾींहं सब्र कर। मां नौकरीअ लाइ शहर वेंदुसि। जीअं मां वापसि ईंदुसि न मां चाचा मामूद खां तुंहिंजो रिश्तो करंदुसि। साहिल छा तूं बाक़ी शहर वेंदी? हा राणी, पर कुझु ॾींहं त ॻाल्हाए। मां शहर मां कुझु ॾींहं में मोटी माना त इहा ॻाल्हि आहे। हा बाबा साईं, जल्दी मिल्कियत लिखाए वठो त कुझु असां बि आशी कयूं। हा मूंखे त ख़बर आहे नांगनि जा बच्चा बि नांग थींदा आहिनि। ऐं मां हिनखे शराब ईअं थो पियारियां, इन्ही जे करे थो पियारियां त इहो छोरो पाण ई मरी वञे ऐं पोइ सॼी मिल्कियत असांजी थींदी। माना त तूं फुकंदासीं। तॾहिं त बाबा साईं मां बि चवंदो आहियां कारीगर जो खाधल बची सघे थो, पर अरसलान जो खाधल नथो बची सघे, नथो बची सघे। ऐं हा ॾिस त असुलु तुत हूंदो नशे में। छो तो शराब पी पंहिंजी बुज़दिली खे लिकाई सिकंदर। नाया मां बुज़दिल, मुझे इनकी ते लगल जमात आदिल खान जो इनाम आ। तोखे परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे। मूं हिकु प्लान ठाहियो आहे। नांग बि मरे ऐं लठ बि बचे, माना त तुफ।
छा मतलब चाचा? मतलब त तूं पंहिंजी मिल्कत जो वारस तॾहिं थींदे जॾहिं फरमान मरंदो। फरमान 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 इहो फरमान मुंहिंजे लाइ नासूर बणिजी वियो आहे। घाव जॾहिं नासूर बणिजी वञे त उन जॻह खे कपे छॾिजी, न त उहो घाव माराए छॾ। इहो वरी कीअं? उहो ईअं फरमान खे मारींदासीं असां, इल्ज़ाम वरी शेरल जे मथां ईंदो, छो त कारीगर जो खाधल त बची सघे थो, पर अरसलान खान जो खाधल नथो बची सघे, नथो बची सघे। कीअं बाबा साईं? पर ॻाल्हि इहा आहे त असां मां उनखे मारींदो केरु? मां मारींदुसि फरमान खे, ऐं फरमान जे मौत जे इल्ज़ाम में शेरल खे जेल में बंदि कंदुसि। मतलब त हिकु तीर ऐं अशिकार माना त दुफ। पर सिकंदर खान, इन्हे कम जी क़ीमत ॿीणी थींदी, ॿीणी। जेकॾहिं तो फरमान खे मारियो मां तोखे दौलत सां मालो माल करे छॾींदुसि, त पोइ अच। फरमान जे मारण खां पोइ तुंहिंजे मौत जी तारीख़ मूंखे ॿुधणी आहे, छो त कारीगर जो खाधल त बची सघे थो, पर अरसलान जो खाधल नथो बची सघे, नथो बची सघे। माना त तुफ। अड़े छोरा, मौत जो एतिरो शौक़ु थियो अथई जो इज़राइल जे साम्हूं अची बीठो आहीं। इज़राइल त मां अॼु तव्हांजे लाइ बणिजी आयो आहियां। अॼु मां तव्हांजे इज़त सां पंहिंजी उञ उछाईंदुसि। छोरा, खुलियल अखियुनि जा ख्वाब पूरा न आहिनि थींदा, ऐं रत सां त अॼु असां रांदि कंदासीं। ऐं हा, तोखे मारे तुंहिंजो लाश सिकंदर खान खे ॾींदासीं। अड़े लाश त मां तव्हांजा मोकिलींदुसि सिकंदर खान ॾे। सरदार, आयो दे शेरल। अखियुनि में ख़ौफ़ ऐं दिलि शेर जहिड़ी लॻे थो त करंट टोपिन वारनि सां जंग जोटे आयो आहीं। शेरल हमेशह शींहं जो शिकार कयो आहे, पर अफ़सोस आहे त सिंध जी पुलिस असांखे जीअण कोन ॾींदी। जीअण ॾींदी, ज़रूरु ॾींदी। असांखे अफ़सोस आहे आसू जी मौत जो, आसू जी मौत जो बदिलो ज़रूरु वठंदासीं। हाणे लॻे थो त शेरू जी ज़िंदगी जा ॾींहं बि पूरा थियण वारा आहिनि, माना त दुख थियण वारो आहे। इंस्पेक्टर अकबर खान। इंस्पेक्टर, अॼु हुन कमीणे आसिफ खे मारियो आहे, सुभाणे हू असांखे नुक़सानु पुॼाए सघे थो। जॾहिं ज़िंदा बचंदो तॾहिं नुक़सानु पहुचाईंदो न, मां हुनखे मारे छॾींदुसि। ऐं हा अकबर, तूं उन कमीणे खे मार, असां तोखे मालामाल करे छॾींदासीं। हाणे रक़म न, इंस्पेक्टर आसिफ जी मौत जो प्लान वठणो आहे। असां त इहो ई था चाहियूं न, शेरू खे ख़तम करे छॾिजे। माना त
तू फुकरणो वा बुधा शेरू किथे आ? साहब खे का ख़बर का? अरे चौथी खुटी खड़े साहब असां चौथो कूड़ ॻाल्हाए। साहब मां कूड़ कोन थो ॻाल्हायां, मूंखे का ख़बर कान्हे का। आखिरी दफ़ो तो चयो बुधा शेरू किथे आ? साहब मां सची तो ॿुधायां, मूंखे का ख़बर कान्हे शेरू काथे आहे। अच्छा माना तोखे ख़बर नाहे? साहब हिन कोड़े खे सभु ख़बर आहे। अरे ॿुधाई तो या लाही पटको मूंखे ख़बर पहुचे हा त मां तव्हांखे कतई कोन ॿुधायां हा। अरे छा थो चई? साहब खुदा के वास्ते बाबे की छोटी छोटी की खबर नहीं। दिल टूट पोसीड़े तू छोड़ हलिया वेसी तू यार फांसी आओ खुदा जो कसम अगे यारो दौर भलो माण्हू वाशरूम मां थींदो त मिट्टीअ सां हथ मले हथ साफ़ करे छॾींदो ऐं जेका तो थावनि खे जेका इन छा हूंदी जेका बाहि ॿरंदी उनजी खाक सां धोईंदा हुआसीं अच्छा थी वेंदा। हाँ जी थावन जो साबुण इन हथ धोण जो वाला कहिड़ा निकिरी पिया आहिनि हैंड वॉश ऐं जेका तो फर्श धोअण लाइ बि ऐं सही कपिड़नि धोअण लाइ बि असां त वठी थकिजी पिया आहियूं। रिश्वत मिले कोन थी, पघार मां पूरी कोन थी थिए, रोज़ मां डंडो खयो वेठी आहे त मूंखे इहे सभु खपनि। हाणे अहिड़ियूं शयूं सस्तियूं मिलंदियूं किथां? मूंखे त ॻाल्हि सम्झ नथी, ख़ुदकुशी करे छॾिया साहब हाणे तुंहिंजो मसलो हल थी वियो आहे। कीअं मसलो हल थी वियो? हिन महिल डंडो खयो, मूं वारी घर में वेठी आहे त मूंखे इहे शयूं हाणे ॾे। हाणे ते अलाए कहिड़ी कहिड़ियूं वॾियूं शयूं निकितियूं आहिनि, क्रीम पाउडर इहे फर्श धोइण वारियूं दवायूं हे घणो की निकितो आहे, वॾियूं वॾियूं बोतलूं भरियूं। हे ॾिस न, हे ॾिस। वाह वाह, मतिलबु हे सभु खुलियल आयो आहे? हा वाह वाह, माना हे सस्तो सामान साईं, अलमदीना केमिकल हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फनाइल, सर्फ ऐं सूप। राब्ते लाइ 03138562 त पोइ तू ॿुधाए शेरल किथे आ? साहब खुदा जो कसम असांखे ख़बर न आहे कि शेरल किथे आहे। तुंहिंजे कसम ते एतबार करे अॼु मां वञा थो, पर पुढ़ा वरी मां ईंदुसि, यादि रखजांइ। पुट तूं हितां हलियो वञ, इंस्पेक्टर अकबर ऐं सिकंदर खान जा माण्हू तोखे ॻोल्हींदा पिया अथनि। हाँ सोटे बाबू सही तो चवे, सोटे तू हितां हलियो वञ, न त हू ज़ालिम तोखे मारे छॾींदा। मां कॾहिं बि न मरंदुसि, छो त मां मौत सां लाऊ लही पोइ ही हथियार खयो आहे। पर पुट तुंहिंजे रत जा प्यासा थी चुका आहिनि। रत जी रात उन्हनि असांजे रत सां शुरू कई हुई, पर हाणे इहा रात मां उन जी ख़तम कंदुसि। पर सोटे आखिरी रत जी रांदि केसि ताईं हलंदी, कॾहिं ख़तम थींदी? ख़तम थींदी, ज़रूर ख़तम थींदी। चङो चाचा, दुआ कजांइ। या अल्लाह, मुंहिंजे भाइटे खे पंहिंजी पनाह में रखजांइ।
तुंहिंजे हथ में थेलो काॾे पियो वञी? राणी मां शहर थो वञा, सचम त पंहिंजी राणीअ खां मोकिले वञा। तूं मूंखे शहर थो वञी मूंखे अकेलो छॾे? तोखे त ख़बर आहे मां तोसां केतिरी मोहबत कंदी आहियां। राणी मां बि तोसां ओतिरी मोहबत कंदो आहियां, पर ही छा तूं लुड़क न वार, हे तुंहिंजा लुड़क मुंहिंजे पेरनि जा ज़ंजीर में पइजी वञा। ये तुंहिंजा कुझु ॾींहं मुंहिंजे लाइ सालनि बराबरि आहिनि। राणी मां बि तोसां एतिरी मोहबत कंदो आहियां जो रातनि जो उथी मां तोखे यादि कंदो आहियां। तूं घबराए न, रब प्यार वारनि जी पत रखंदो ऐं हीअ विछोड़ा जल्दी ख़तमु थींदो। ही परदेसी जल्दी अची तुंहिंजी सार लाइ। हा परदेसी मुंहिंजी जल्दी सार लाइ जा। साहिल तुंहिंजी वई खां पोइ मूंखे ही कोठ जूं गलियूं वीरान लॻंदियूं, राति जी हूंदा ई ॾंगींदी ऐं चंड जी चांडो की रूह खे साड़ींदी। हाणे तुंहिंजी इहे ॻाल्हियूं ॿुधी मुंहिंजी दिलि दर्दनि मंझां दाऊं थी करे मुंहिंजे पेरनि में पंहिंजे दर्दनि जा कड़ा न विझ। हिकु जिस्म खे तो चवीं त पंहिंजी रूह खां मोकिलायो। राणी मां वञा थो, मतां किथे इहे न थिए त लीला जी या नौल खे हार ते हिन चनेसर जी मोहबत खे विकामे छॾी। जेकॾहिं जुदाई थी वई न, हीअ राणी सुहिणी जीअं कचे दिले ते चढ़ी दरिया में सुरंदी ईंदी। मां ज़रूरु ईंदुसि, पर तूं बि लैला जी या मुंहिंजी सार ज़रूरु लहजा। कसम थी खणा हुन इश्क जो, मां ससुई वांगुरु ॾाढो जोड़ो पाए तोॾे डुकंदी रहंदी ईंदसि। मूंखे कसम हुन सुर्खीअ जो जेका मयार सुहिणी खे प्यारी। चङो राणी मां हलां थो, मां मोटी ज़रूरु ईंदुसि। हमारे वाक्य के सजा बजो, ओ मामा के सजा बजी जीजल मामा, वाक्य ने दिया है माँ। तुम्हारे मुझे ख्वाब में को दिया जी माँ, तू मुझे नाराज नहीं जावा बाबा, तू मुझे चले किसे सहारे दिया, किसे चले मुझे बचा बुटा, किसे सहारे ले जाऊँगा। मुझे चला माँ, बाजरा बाहर खाई दोस्त तू मुझे इंतजार कर दिया माँ। तो कहने वाले मुझे बचड़ो ही तो मारने के मारी कराई दो सो माँ, अरे मुझे केर मारी कराई दो माँ। नवीदा शारू बिल्ला
केरो अॼु वरी परेशान ॾिसण में थो अची। अॼु वरी उहो कमीणा मुंहिंजे हथां भॼी विया। जेकॾहिं भॼी न वञा त गोली सां हुनजो भेजा लुकाए छॾिया। सनम छा थी सोचे? सागर सुभाणे स्कूल जो छुट्टियूं आहिनि, पोइ कीअं मिलंदासीं? सनम मोहब्बत करे लिखंदी न आहे, मुंहिंजी तोसां पाक ऐं साफ़ मोहब्बत आहे। पोइ बि सागर मिलण में तकलीफ़ थींदी। सनम मुंहिंजी बि तोसां ओतिरी मोहब्बत आहे जेतिरी तुंहिंजी मूंसां। जॾहिं पंहिंजे सागर खे दिलि सां यादि कंदी आहीं, पंहिंजे सागर खे साम्हूं ॾिसंदी आहीं। हिननि पेरनि खे गुलनि जे मथां हलणु घुरिजे त पोइ ही कंडनि मथां कीअं था हलनि? ही कंडा असांजी ज़िंदगी जा हिस्सेदार बणिजी चुका आहिनि, त पोइ गुलनि मथां कीअं हलजे? जेका शइ इंसान खे नुक़सान ॾिए उन शइ खे असां उछलाए छॾींदा आहियूं। हाणे त इन्हनि कंडनि जा असां आदी थी विया आहियूं। जेको पाण गुलाब जो गुल हुजे उन्हनि खे कंडनि जी कहिड़ी ज़रूरत? पर हर गुलाब में त कंडा हूंदा ई आहिनि। मुर्शिद साईं, मूंखे एतिरी ताक़त ॾिजो मां पंहिंजी चीचल मां बाबा ऐं पंहिंजे नंढे भाउ पंहिंजे पूरे खानदान जो भलो करे सघां, एतिरी ताक़त आहे। तुझे बदन ते कारो वेस जिनके हथन में कहीं कोडर होंदी, अज उन्हीं हथन में हथियार जिनके जिस्म में मिट्टी की खुशबू होंदी, अज उन्हीं जिस्म में बारूद की बदबू चबल सट शेल तुम धाड़ेल थी है। हाँ मां धाड़ेल आहियां, मां धाड़ेल उन्हनि लाइ आहियां जंहिं मुंहिंजे हथनि मां कोडर खसे ही हथियार खणण ते मजबूर कयो। तुंहिंजे वहे खां पोइ मुंहिंजे खुशहाल घर खे उन्हनि दोज़ख बनाए छॾियो। आख़िर छा थियो सोट? मूंखे ॻाल्हि चिटी करे ॿुधा। ठीक है सुठ, अच्छा तो मैं बताया तो पुट सजण, ओ पुट सजण, हले अॻे त वठी आणे ॾीम। अमा सवेर भाजी वठण ता चयो कोन, हाणे मां कोन वेंदुसि। अरे सजण डाहो थी अमा जो चवण वठ वञी की वठी आ। अदा मां कोन वेंदुसि हाणे। चवो त हाणे तूं वॾो थी वई, हां नंढे लाइ चवण वठंदे, हाणे नथो वठी। अदा शेरल ती ॾाढी लाहे तूं ई की वठी आ। हाँ मां ही वञा थो, बाक़ी सुरीलो न वठण वेंदो की। पुट शेरल तुंहिंजे त ॾाढी न लाथी आहे, मां त तयार थी आयो आहियां। बस बाबा बाक़ी 5 मिनट। चङो पुट शेरल, मां स्टान ते हलां थो, तूं तयार थी हुते अची जा। चङो बाबा ठीकु आहे, मां पहुचां। शेरल जी मां शहर वञा थो, पोइ शाम ताईं मोटी ईंदुसि। पर जल्दी मोटण वारी कजो। हाँ मुझी बंदगी, मुझी जिंदगी, मुझी चाहत, मोमल।
अलमदीना केमिकल शॉप। हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फिनाइल, सर्फ ऐं स्वीप दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हार्पिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो, फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो, शाहीन कपड़नि ऐं थावनि ऐं शीशनि खे साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, सर्फ गोल्डन 150 रुपया किलो, सर्फ सिल्वर 120 रुपया किलो, ब्लीच अछनि कपड़नि जा दाग साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, लेमन मिक्स थावनि साफ़ करण लाइ 120 रुपया किलो। हफ्ते जे लाइ नंबर नोट करना 03138562 तोखे कीअं ख़बर पई त मां मुंहुं मल्हायां? अखियूं बंदि हुजनि या खुलियल, पर मां त पंहिंजे महबूब जा कदम खणंदे ई सम्झी वेंदो आहियां त मुंहिंजी मुमल थी अचे, छो त तूं मुंहिंजे रूह जी राणी आहीं। सोट तूं बि मुंहिंजी रग रग में समाल आहीं। हा, चाचे खे असांजे घर मोकिल न। बसि एतिरी ॻाल्हि, ठीकु आहे त पोइ सुभाणे ई मां बाबा खे चाचे वटि थो मोकिलियां, ठीकु आहे? माफ करे छॾियो, हिनखे माफ कयो सोटे। आखिर छो छो मां हिन सां प्यार थी कयां, हिन सां मोहबत थी कयां, मां हिन सां शादी थी करे चाहियां सोटे। जेकॾहिं तव्हांजी सची मोहबत आहे त मां तव्हांजी शादी करींदुसि। साहिल, मूंखे माफ़ कजे। अची वे बाबा, केॾां वे? अदावारनि में वियोसि। छो खेर में? पुट तुंहिंजी शादी जी तारीख़ ॼाण। छा ॻाल्हि आहे? तव्हां परेशान लॻा वेठा आहियो? ख़ैर त आहे? ख़ैर ई त न आहे। छो, छा थियो? बा चाचा आयो हो, तुंहिंजे शादीअ जी तारीख़ वधी वियो अथई। साह कढियो भावना। ॾिस त सही, पहिरियां छोकिरियूं लजी थींदियूं, हाणे वरी छोकिरा बि लजी था थियनि। बाबा तूं बि सोना साईं, कुझु असां सां बि ॻाल्हायो, आख़िर असां तव्हांजा आशिक़ आहियूं। सिकंदर मुंहिंजी बाह मां हथ छॾ, मुंहिंजी मोहबत तूं न शेरल आहे।
सिकंदर ही शेर सिर्फ सिकंदर जो हक़ आहे कंहिं ॿिए जो न ऐं अॼु मां उहो हक़ पूरो कंदसि तो मुझे नंग में उतरने की कोशिश की गई तो मुझे नंगन में अखियों रजूं अखियों करे से सुनाए मैं तो हम रजूं अखियों करे से दोस्त जिकरा आएगा मुझे गैरत में हाथ धोता था समझे हिन टमाटनि जो बदिलो अहिड़ो वठंदो साईं जो यादि कदे हल मुट्ठी ने मरोड़े छॾियो अॼु खां वठी शेरू खे तड़पाइणो आहे सोट उन शेरल जी एतिरी मजाल जो हिक टके जी चोरी जे करे असांजे सोट जी बेइज्जती कई अथई शायदि उन्हनि खे इहा ख़बर न आहे त कारीगर जो खाधल त बची सघे थो पर अरसलान जो खाधल नथो बची सघे थधा थियो पुट थधा थियो ही कम जोश सां न होश सां कबो होश सां असुल तुफ कबुस चाचा हिन महिल मुंहिंजो होश ख़तम थी वियो आहे मां हुनजा हथ वढे छॾींदुसि कीमत में शेरू ऐं मुमर खां पंहिंजी बेइज्जती जो प्लान करणो आहे पुट तैयार थी वे जी बाबा साईं तैयार थी वियासीं हलो चलो सिकंदर काॾे शौक़ ऐं शिकार ते वियुसि बाबा साईं सिकंदर मूं तोखे केतिरा दफ़ा मनो कई आहे ते छॾे ॾे शौक़ ऐं शिकार बाबा साईं जेसीं ताईं वॾेरा शौक़ ऐं शिकार न कनि तेसीं ताईं हुननि जी वॾेर भाई कहिड़े कम जी बाबा ॿुध सिकंदर खान कुझु सियाणो थी ऐं कुझु ॾींहंनि जे लाइ ॿाहिरि वञी रहियो आहियां हुन लाइ भाउ जी पारत अथई तूं को बि खुटको न कर बाबा छॾे ॾे मूंखे अब्बा सागर तू तो खुश आहे न अब्बा सागर तुंहिंजी पढ़ाई कीअं पई हले हा तुंहिंजा पढ़ाई त सुठी पई हले पर सोट सागर हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए तूं कॾहिं आयो आहीं सर मां त कल्ह आयो काल्ह आयो आहीं तूं यको असां सां कोन मिलण आहीं हा बस सौट कल्ह थकियलुसि तॾहिं न अची सघियुसि सोट मुंहिंजे लाइ शहर मां छा वठी आई सौट मां तकड़ो आयुसि तॾहिं तो लाइ कुझु कोन वठी आयुसि अब्बा सागर सुठो थियो तू महल ते अची वे चाची मां तव्हांजो मतिलबु कोन सम्झियुसि पुट सागर तोखे मां थो सम्झायां पुट शेरल जी शादी हिन ई हफ़्ते में आहे छा हिन हफ़्ते मुंहिंजे सौट जी शादी आहे सौट लख लख मुबारक हुजनि अदा राणी कोन आई भॼई राणी थोरो अधे ख़ुदाबख़्श वारनि जे घर वई आहे अदा तव्हां राणी जी कॾहिं था शादी करायो भॼई मां पाण सोचां थो त न्याणी परायो धण हूंदी आहे को सुठो घर मिली वञे त न्याणी जी शादी कराए छॾे सौट लॻे थो मां तुंहिंजी शादी ॾिसी न सघंदुसि इहो तूं छा थो चईं मुंहिंजी शादी में पंहिंजा न हुजनि त पोइ शादी जो मज़ो कहिड़ो न सौट ॾिसां पर मुंहिंजे पढ़ाई जो आख़िरी साल आहे बसि सोट छॾी त मारे जेका तुंहिंजी मर्ज़ी
रस्तो छो रखियो अथव? शरू आज सिकंदर खान बदलो वठंदो। ॾिस सिकंदर, मुंहिंजो रस्तो छॾ, न त अरे न त वरी छा? तोखे ख़बर न आहे त सिकंदर खान सां टकराइण जो अंजाम छा थींदो आहे? कारीहर जो खाधल त बची सघे थो, पर अरसलान जो खाधल नथो बची सघे, नथो बची सघे। अॼु तुंहिंजो लाश तुंहिंजे घर वारनि खे मिलंदो। अरे छा था ॾिसो? इनखे मारे, इनजो लाश ओ कमीने के चुप। वॾी को मोगी ॾेखारे थी वियो चुप। अचो मूंसां। बिल्लो के जाएंगे। शेरल शेरल शेरल